आप मन देखत हव संगवारी हो, नरवा ढोरगा मन बहुत ज़्यादा उफान मारत हे। आप मन देख सकत हव, हमन ला अपन गांव जाए के समय बहुत ही ज़्यादा कठिनाई के सामना करना पड़िस हे संगवारी हो। वहाँ से हमन ला वापस 2-3 किलोमीटर वापस घूम के हमन ला अपन गांव जाना पड़िस हे संगवारी हो। आप मन देख सकत हव, बहुत ही ज़्यादा पानी बीच रास्ता में बहत हे संगवारी हो। ए मेर आप मन देखत हव संगवारी हो, हमर किसान भैया ह थरहा बो के जात हेवय। और ए मेर आप मन देख सकत हव, एती थरहा निकालत हेवय, दीदी मन भी साथ में हवय, आप मन देख सकत हव। जोहार संगवारी हो, फिर से मोर एक नया वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं रायपुर से अपन गांव पहुंचे हूं आलेसुर संगवारी हो, हमर रायपुर जिला के रहने वाला संगवारी हो। तो आज आप मन ला हमर किसान मन के मेहनत दिखाए बर जात हूं, काबर के अभी सावन के महीना में रोपा लगई चालू हो गए संगवारी हो। आप मन देख सकत हव पीछे साइड रोपा लगावत हे संगवारी हो, आप मन देख सकत हव। तो आप मन ला जहाँ रोपा लगावत हे हमर बहिनी मन, हमर दाई मन, हमर भाई मन सब रोपा लगावत हे, वो आप मन ला दिखाऊं कि हमर छत्तीसगढ़ में रोपा कैसे लगाया जाथे और कितना मेहनत और कितना परिश्रम करे के बाद धान उगाए जाथे संगवारी हो। तो आप मन ला मैं दिखावत हूँ, तो वीडियो में बिल्कुल लगातार बने रहू संगवारी हो। और एमा के जो ठेकेदार है ओकर से भी आप मन ला कुछ बातचीत करवाने वाला हूँ। तो ठेकेदार के पास जात हूँ संगवारी हो। तो ये हरे हमर गांव के शान और ये हरे ठेकेदार, तो अपन नाम बताहू गा। ललित वर्मा। ललित वर्मा एकर नाम है। तो आप ही मन के ठेका से चलत ना, ठेकेदारी है? हाँ। तो हर साल आप मन इसने ठेका लेथव? हाँ। तो इसने हर साल ठेका लेथे संगवारी हो। और ये हरे मनोज हमर गांव के, तो आप मन कुछ बोलहू गा? काहेच बोला ना भाई, मैं हाँ ठेका ले हवं। हाँ, हाँ। चलत हे काम। बढ़िया काम बुता बढ़िया करत ना आप मन के बनिहार हा। बढ़िया चलत हे काम। चलो ठीक है संगवारी हो, तो आगे वो आप मन ला लेके थरहा लगे संगवारी हो, आप मन देख सकत हो पानी पलोवत हेवय। देखत हो संगवारी हो, थरहा ला खन के एती मेड़ में रखे बर जात हेवय। आप मन देख सकत हो स्पष्ट रूप से दीदी मन हा बहुत बढ़िया से ढंग से थरहा निकालत हेवय। आप मन देख सकत हो स्पष्ट रूप से ये बाबा घलो ह एती लेके आवत हेवय थरहा ला। काली देखबे मोबाइल में आ जाही मामी, त देखबे तो नाती को। त काज करबे को। हाँ। जा वही डाल देख जा, वही ते ले। देखत हव संगवारी हो, दीदी मन कैसे निहरे निहरे बहुत ही सुंदर ढंग से रोपा लगावत हे संगवारी हो। पूरा दिन भर इसने निहरे निहरे रोपा लगाथे संगवारी हो। बहुत ज़्यादा कठिनाई के सामना करना पड़थे खेती किसानी में। खेती किसानी में मिट्टी में मिलना पड़थे संगवारी हो, तब जाके खेती किसानी होथे संगवारी हो। तो हमन ला छत्तीसगढ़िया आदमी मन ला हमेशा सम्मान करना चाहिए, हमेशा सलाम ठोकना चाहिए, जेन हा अन्न उगा के पूरा देश में, पूरा राज्य में, अलग-अलग देश में भी पहुँचावत हेवय। तो जय जवान, जय किसान। ए मेर आप मन देखत हव संगवारी हो, हमर गांव के लइका नरेंद्र वर्मा, जेन बहुत ही मेहनती लड़का है संगवारी हो, जेन मेड़ के तीर तीर ला रापा में खनत हे संगवारी हो। आप मन देख सकत हव, बहुत ही ज़्यादा मेहनती लड़का है। एला हर कोई इंसान ह बलाथे काम करे बर, काबर कि बहुत ही ईमानदारी से काम करथे लड़का ह। आप मन देख सकत हव, बहुत ही ज़्यादा मेहनती और बहुत ही हमर गांव के किसान मन बहुत ही सुंदर ढंग से रोपा लगावत हेवय। ए मेर आप मन ला दाई के कुछ बढ़िया से गोठ सुने बर मिलही संगवारी हो, तो वीडियो में बिल्कुल लगातार लगे रहू। बोल ना, बोल ना। बोला। हाँ, बोल कुछ। अबे रोपा लगाथे। हाँ, हाँ। चिखला में। हाँ, हाँ। अब बोजाए हन। हाँ, हाँ। अब चिखला पानी में। हैं? अब यही काम चलत हमर मन के। गरीब मनखे मन। हाँ। पैसा मिलना चाहिए। गरीब मन के कोई यहाँ देखने वाला नहीं है। मर जात, मर जात, पटक, पटक, ये हिसाब। यहाँ तो गोदी माटी चलथे, 2 महीना बराबर चलबो नहीं करे गोदी। ना बराबर पैसा है, वो पैसा में शामिल है, वो 100 रुपया, 50 रुपया है। वो देख, बहुत कमाए रही, 50 रुपया है, आए रही इसके ऊपर गोदी के। तो गरीब मन ला मारे बर न होता काय? मारते वैसने हो, कमाते बिचारे, बिचारा। कहाँ हो? पैसा में शामिल है वा? हैं? रोजगार गारंटी में। ये तो मोदी वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। कहूँ अभी तक मोर चैनल ला आप मन लाइक सब्सक्राइब नहीं करे हो तो जरूर करो संगवारी हो। आप मन ला बढ़िया से बढ़िया वीडियो बना के दिखाए के बिल्कुल कोशिश करबो संगवारी हो। तो सदैव ऐसे मया अउ दुलार सदैव बनाए रखहू संगवारी हो, ताकि आप मन ला बढ़िया से बढ़िया वीडियो दिखाए के बिल्कुल कोशिश करबो संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, वंदे मातरम।